मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। आहा, आशा, झन करबे निराशा, अउ तोर बर लगे हे अड़बड़ आशा। का के आशा हे भाटो? साग खाए के। का? रोज रोज आलू गोभी खाए म मजा नइ आय सारी। कभो कभो करिया करिया गोल गोल भाटा खाए के शौक लगथे। तभी तो बारी आए हों तोला नवा साग खवाए के भाटो। काम बन गे। का काम बन गे भाटो? त कै बजे खवाबे? संझा कुन। त अभी चल न। सबके टेम होथे भाटो, टेम को टेम थोड़े ही बनही। त कै बजे आंव? 6 बजे। काम बन गे। आशा, मैं आ गया। ले चल तो। दीदी, ओ दीदी, जीजा हा भाटा साग खाहूं कहिथे, निकाल के दे दे। मर गए रे दादा। रिंगा चिका, रिंगा चिका, रिंगा चिका, रिंगा चिका, रिंगा चिका, 12 महीने में 12 तरीके से तुझको तो मैंने तो देखा रे। रिंगा चिका, रिंगा चिका, रिंगा चिका, रिंगा चिका। रिंगा चिका, रिंगा चिका, रिंगा चिका। ओहो, कइसन गाना गात हस? आजकल तो दाई बाबू घर आए तो भारी फुदरा घलो गे हस। कबाब में हड्डी। अतेक सुग्घर कहत हूँ, बड़ सुंदर दिखत हस कहिके, त नखरा झन देखा। तोला का करे बर हे? चल भई, जेवन कर ले। अरे, मोर मन नहीं हे। अच्छा, मन नहीं हे। घर म रहस त तो भुखाय बघवा कस खाय परस। अउ इहाँ काय हो गे हे? चल तो ओती। नहीं खा त झन खा, हमला का करना हे?